तनी कद काम ताहर जो पत रहब नाम एक बार भेंट करा दन। तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा दन। तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा दन। दिन भर खेला ताश हमरा बहिन के करबाना उता रंजर चढ़ले। तू हो 8वां फेल उता कॉलेज पढ़ले। तू हो 8वां फेल उता कॉलेज पढ़ले। उमड़ल जवानी लेके घूमेली राह में कहिए से मुँह तनी उनका हो राह में। उमड़ल जवानी लेके घूमेली राह में कहिए से मुँह तनी उनका हो राह में। नबला शान तनी हो जा मेहरबान कांटेक्ट करा दन। तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा दन। तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा दन। ए भौजी हमरा कदीरी एक्शन एही सलेंटर में कहिलस सलेक्शन। ओकर जवानी हमरा कदीरी एक्शन। कृष्णा बाड़ा परेशान सस्ता नइखे उ सामान खूबे फैशन करेले। तू हो 8वां फेल उता कॉलेज पढ़ले। तू हो 8वां फेल उता कॉलेज पढ़ले। तू दिन भर खेला ताश हमरा बहिन के करबाना उता रंजर चढ़ले। तू हो 8वां फेल उता कॉलेज पढ़ले। तू अपना छोटकी बहिन से हमार सेट करा